तो भगवान भले कहि देथे भक्त मन मोर ले बड़े कहिके, लेकिन भक्त ह कभी अपन आप ल बड़े नहीं माने। हनुमान जी कभू अपन आप ल बड़े नहीं माने। ओकर नामे हे हनुमान ग, हनुमान। जो मान सम्मान से ऊपर उठ चुके हे, जो मान सम्मान ल त्याग चुके हे, तेकरे नाम हे हनुमान। आज आदमी एक कनी बल पइस, एक कनी बुद्धि पइस, तहन अभिमान के मारे मर जथे। अउ हनुमान जी करा कतका बल बुद्धि हे? अतुलित बलधामम हेम शैलाभदेहम दनुजन कृशानम ज्ञानी नामाग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणामधीशम रघुपति प्रिय भक्तम वातम जात नमामि। ये समस्त गुण हनुमान जी महाराज में भरे हुए हे। अतुलित बलधामम, ओकर अंदर में अतका बल हे जेल तौले नहीं जा सके। तुलसीदास जी ल कोनो मन पूछिन कि महाराज, बजरंग बली में कतेक बल हे? तुलसीदास कथे, भैया, कइसे तौलंव, तराजू नहीं हे। तौले के रतिस त तौल के बता डारतेंव, अतका बल हे हनुमान जी में कहिके, लेकिन ओकर बल ल तौले के कोई माध्यम, कोई तरीका नहीं हे। दुनिया में हर चीज ल तौले के, नापे के कहीं न कहीं तरीका हे। दूध ल नापे बर लीटर हे, हे नहीं? गर्मी ल नापे बर हीटर हे, लंबाई ल नापे बर किलोमीटर हे, कपड़ा ल नापे बर मीटर हे, बुखार ल नापे बर थर्मामीटर हे। लेकिन बजरंग बली के बल ल नापे बर न तो लीटर हे, न हीटर हे, न मीटर हे, न किलोमीटर हे, न थर्मामीटर हे। तेकर सेती कहि दिस, अतुलित बलधामम, तौले नहीं जाय। कइसना देह वाला हे? हेम शैलाभदेहम, विशाल पर्वत जइसे देह वाला। अउ शत्रु रूपी जंगल ल जलाए बर बजरंग बली अग्नि के समान हे। कतका ज्ञानी हे? तो ज्ञानी नामाग्रगण्यम। दुनिया में जतका भी ज्ञानी हे, सबके अगुवा हे ओह, अग्रगण्यम। ज्ञानी मन में जेला अगुवा गिने जाथे। अउ ओकर बाद भी रघुपति प्रिय भक्तम, भगवान के परम प्रिय भक्त हे गा। रति भर भी ओकर अंदर में अभिमान नहीं हे, तेकर सेती ओकर नाम हनुमान हे। जो मान सम्मान के हनन करे तौने हरे हनुमान। अब आजकल एक कनी आदमी पद पाइस तहन मैं बड़ा कहे धर लेथे, हे नहीं? थोड़ा से धन पागे तो मैं बड़ा, थोड़ा से परिवार पागे तो मैं बड़ा, थोड़ा ज्ञान पागे तो मैं बड़ा। ये मैं बड़ा, मैं बड़ा कहिके अभिमान में आदमी फूल जथे। अब बड़ा कइसे बनथे, दाई माई मन ला पूछो, मैं बड़ा कहे ले थोड़े हो जाही। उरिद दार के बड़ा, तिंवरा दार के बड़ा, हे नहीं, मूंग दाल के बड़ा, मसूर दाल के बड़ा बनथे। मैं बड़ा खाए हो आज तक कोनो? हैं? अच्छा, ये बड़ा बने बर घला कम तपस्या करे ल नहीं लागे। अभी पितर पाख चलत हे, रोज बनत होही काकरो न काकरो घर। पहिली दार ल फिजोए जाथे, तहन फिजोए के बाद ओला एकदम बढ़िया पीसे जाथे। अब पीसे के बाद ओमा नून, मिर्चा, हरदी, मसाला वसाला डारे जाथे। तहन ओला महतारी मन गोल गोल गोलियाथे। अउ गोल गोल गोलियाए के बाद अइसे अउ चपकथे, चेपटा करथे ओला। तेकर बाद डबकत कड़ाही म डालथे। अउ जइसे कड़ाही म जाथे, वो बेचारा हे तौन धां तरी धां ऊपर, धां तरी धां ऊपर होवत रथे। कतका तड़पत रथे, कतका दुख पावत रथे, हैं? डबकत तेल में बेचारा चुरत रथे। जरत ले, भुंजात ले बढ़िया चुर जथे, तब निकाल के तहन ओला आदमी ह चटनी म खाथे, तब वो बड़ा कहाथे गा, फोकट में थोड़े बड़ा बनही। मतलब जे अपन जीवन में तपस्या करथे, साधना करथे, दुख पीड़ा सहन करथे, कष्ट सहन करथे, हे ना? अउ अतका कष्ट सहन करे के बाद दूसर के भूख मिटाथे, दूसर ला आनंद पहुंचाथे, सुख पहुंचाथे, उही बड़ा बनथे। संत मन के जीवन अइसनेच होथे, बड़ज बरोबर। तरवर सरवर संत जन, चौथा बरसै मेह, परमारथ के कारणे चारों धारी देह। तो जे परोपकार में अपन जीवन ला समर्पित करथे, उही हनुमान जी जइसे बड़े बनथे भइया। सहज में कोई बड़ा नहीं बने गा। हव, बजरंग बली गीस, जा करके देखव का करिस। विप्र रूप धरि कपि तहँ गयउ, माथ नाहि पूछत भयउ को। तुम श्यामल गौर शरीरा, छत्री रूप फिरहु बन बीरा। कठिन भूमि कोमल पदगामी, कवन हेतु बिचरहु बन स्वामी। कि तुम तीन देव महु कोउ, नर नारायण कि तुम दोउ। जग कारन तारन भव भंजन, धरनी भार कि तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। अब ये महावीर ह आय बर तो आइस परीक्षा ले बर। हनुमान जी कोन हे? हनुमान जी अतुलित बलधामम। अउ राम जी कोन हे? राम जी घलो हरे, आवत देखि अतुल बल शिवा। अतुल बल के धाम राम जी भी हे अउ अतुल बल के धाम हनुमान जी भी हे। हनुमान जी ह आय बर तो विप्र रूप धर के आइस, रूप बना हे ब्राह्मण के, पाठ करे के बेर भुला गे। माथ नाई पूछत अस भयउ। भगवान के चरण डहर अइसे माथा ल नवा के, दोनों हाथ जोड़ के, सिर ल झुका के पूछत हे, को तुम श्यामल गौर शरीरा। ये गोरा शरीर वाले, गौर शरीर वाले, श्याम शरीर वाले दोनों तुमन कोन? सिर ल झुकाए हाथ जोड़ के उसने पूछत हे। राम जी समझ गे, ये नकली बाम्हन हे तइसे लागथे, असली नो हे। काबर? असली बाम्हन होतिस तो छतरी के सामने सिर नइ झुकातिस। चारों वर्ण में सबले ऊंचा वर्ण ब्राह्मण होथे। तीनों वर्ण ब्राह्मण के चरण में झुकथे, लेकिन ये ब्राह्मण छतरी कर झुके हे, मतलब कुछ तो गड़बड़ लागत मोला। भगवान ह न तो ओला ब्राह्मण समझ के प्रणाम करिस अउ न ही उठइस। देखत रहा अउ का का करथे कहिके। अब देखो, भक्त के तो स्वभाव हे, सबले पहिली भक्त ह काला देखथे? भगवान के चरण ल ही देखथे। तेकर सेती हनुमान जी घलो अपन आदत के अनुसार भगवान के चरण ल देखिस अउ कहे लगिस, कठिन भूमि कोमल पद गामी। ये धरती बड़ा कठिन हे महाराज, कठोर हे, आपके चरण बड़ा कोमल हे। अउ ये कोमल चरण ला कठोर धरती में लाने के, चलाए के कारण का हे, हे ना? कवन हेतु बिचरहु बन स्वामी, अइसे का कारण हे जेकर सेती आप ये कठोर भूमि में जंगल जंगल विचरण करत हव, भ्रमण करत हव? अब वो नजर ल उठात उठात कनिहा ल देखिस नहीं, फेटा बंधा हे। तब ओला छत्री नजर आइस, कथे छत्री रूप फिरहु बन बीरा। महाराज, आप तो छत्री लगत हव, छत्री के रूप में। भुजा ल देखिस तो विशाल भुजा, तुमन तो बड़ा वीर लगत हव। माने भगवान के शरीर ला हनुमान जी देखत जात हे, ओकर मन में विरोधाभास पैदा होवत जात हे। चरण ला देखत हे त एकदम कोमल, कोई राजकुमार बरोबर, हे ना? अउ कमर ला देखत हे, सीना ला देखत हे त छत्री बरोबर, हे ना? धनुष बाण धरे हे त वीर बरोबर, सिर ला देखत हे त जटा हे, त सजना ऋषि पुत्र बरोबर। माने ईश्वर के एक ही स्वरूप में हनुमान जी महाराज ल अनेक रूप के दर्शन होवत हे। अउ वास्तव में जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरति देखे तिमि तैसी। जेकर मन में जैसे भावना रहिथे ना, भगवान ह उसने दिखाई देथे गा। तैं पुत्र रूप में देखबे न, तोला एकदम बेटा च बरोबर दिखही, अइसनेच मोरो बेटा हे। भाई के रूप में देखबे न, त एकदम भाई बरोबर, हाँ, ये अइसने जवान तो मोरो भाई हे, एकरे बरोबर मोरो भाई हे। पिता के रूप में देखबे तो वास्तव में ये तो जगत पिता हे, स्वामी हे, हे नी? अउ सजना, काल के रूप में देखबे तो काल के रूप में ईश्वर दिखाई देथे। तोर दृष्टि ऊपर बात हे, ते भगवान ला कोन से रूप में देखना चाहत हस। ये तोर मान्यता ऊपर हे कि तैं कोन से संबंध से भगवान ला मानना चाहत हस। काबर भगवान ला हर संबंध स्वीकार हे। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वदेव मम देव। अब ये नाता प्रेमी मन बना लेथे, भक्त मन बना लेथे भगवान से। त जेकर भाव जइसे रहिथे, भगवान उसने दिखाई देथे गा। जाकी रही भावना जैसी, प्रभु मूरति देखे तिमि तैसी। त हनुमान जी महाराज कथे, महाराज कहे लागिस कि तुम तीन देव मह कोऊ, मोला तो अइसे लागथे तुमन तीन झन देवता में दू झन हरो का। ब्रह्मा, विष्णु, महेश, ये त्रिदेव हे। त त्रिदेव में दू झन हरो का, एक झन कहाँ हे? फेर विचार करथे, नहीं, नहीं, तुमन तो नर नारायण हरो, तइसे लागथे। तीन ले दू में आगे, अउ दू ले तहन एक में आगे, नहीं, तैं तो जगत के कारण हरस, तइसे लागथे। एक ही होकर के अनेक रूप धारण करने वाले परमात्मा हरस, अइसे लगथे मोला। जग कारण तारन भव भंजन धरनी भार, के तुम अखिल भुवन पति लीन मनुज अवतार। हे महाराज, जग कारण, तैं जगत के कारण अस, अइसे लगथे। तारन भव, ये संसार ला भवसागर से तारने वाले अस, प्राणी मन ला, जीव मन ला भवसागर से तारने वाले अस। भंजन धरनी भार, धरती के भार ला उतारने वाले अस। कि तुम अखिल भुवन पति, तीनों लोक 14 भुवन के पति, मोला तो अइसे लगथे तैं मनुष्य के रूप में अवतार लेकर के आए हस, लीन मनुज अवतार। अतका लंबा सवाल करिस हनुमान जी महाराज ह। भगवान हे तन मने मन में कथे कि भइया, हम जग के कारण नो हन जी, कौशलेश दशरथ के जाए, हम पितु वचन मानि बन आए। अच्छा देख, मैं ह जगत के कारण नो हंव, मैं तो राजा दशरथ के कारण हंव। जग कारण नहीं, दशरथ के कारण। ये जगत ला मैं पैदा नहीं करे हंव, बल्कि मोला दशरथ जी पैदा करे। जग कारण, तारन भव, है ना, धरती के भार ला उतारने वाला हे किथस। अरे मैं खुदे भार में बोहाय हंव, ते दूसर के भार ला का उतारहूं भइया? खुदे भार में लदाय हंव। नारद जइसे भक्त ह मोला भार बोहा दे। का भार बोहा हे? परम स्वतंत्र न सिर पर कोई, सोई करउ मन भावइ जोई। ते परम स्वतंत्र हस, तोर जइसने मन लागथे तइसने करथस। तेकर ले जा, आज ले मैं तोला भार बोहावत हंव। का भार बोहाइस नारद जी महाराज ह? जेन नारी के विरह में आज मैं रोवत हंव, उही नारी के विरह में तहूं रोबे। जेन बेंदरा के मोला सकल दे हस, उही बेंदरा मन तोर सहायता करही। अउ जेन नर रूप लेकर के इहां ठगे हस, उही नर रूप लेके धरती में लीला करबे। ये मोर श्राप ल शिरोधार्य कर, ये भार ल बोहो। ए, हम खुदे भार में लदा हन, ते दूसर के भार ल का उतारबो गा? जगतपति किथस मोला, अखिल भुवनपति कहाथस। अरे ले दे के अयोध्यापति बने के चांस रहिस, तउनो कैंसिल हो गे। अयोध्यापति घला नहीं बन सके, ते कहाँ के अखिल भुवनपति भइया? अइसे हनुमान जी महाराज के पूरा अंदाजा ला, हनुमान जी महाराज के पूरा सोच ला, कल्पना ला, याने अनुमान ला भगवान काट दिस। अब काटे के बाद सहज ही छोटे से उत्तर दे दिस, कौशलेश दशरथ के जाए, हम अयोध्या नरेश महाराज दशरथ के पुत्र अन जी, पिता के वचन मान के आए हन भइया। नाम राम लक्ष्मण दो भाई, संग नारी सुकुमारी सुहाई। लेकिन इहाँ हरि निश्चर वैदेही, विप्र फिरई हम खोजत तेही। इहाँ हमर पत्नी के हरण हो गे हे जी, ओकरे खोज करत चलत हन हम। हाँ, आपन चरित कहा हम गाई, विप्र कहो निज कथा बुझाई। भगवान ए नहीं किहिस कि आपन कथा कहा हम रोई, रोई नहीं किहिस, गाई किहिस। आपन चरित कहा हम गाई। तो वास्तव में जो संकट के समय में भी, दुख के समय में भी मगन रथे, प्रसन्न रथे, अरे वही तो गा सकथे ना। रोने वाला ह रोथे, लेकिन दुख में, कष्ट में, पीड़ा में भी जो प्रसन्न रथे, वो गाथे। तो भगवान गावत हे, आपन चरित कहा हम गाई। अतका ल सुनते ही बजरंग बली हे तौन भगवान ल पहिचान लिस। प्रभु पहिचानि परेउ गहि चरना, सो सुख उमा जाई नहीं बरना। ए उमा पार्वती गणेश के दाई, वो समय के सुख ल का बताओं। काबर, जब प्रेमी मिलता है तो परमानंद होता है, आंखें चार होती है, जुबानें बंद होता है, समय की सीमा मिट गई, घड़ी सब चंद होता है। जब प्रेमी मिलता है तो परमानंद होता है। एक प्रेमी ला परमात्मा मिल जाए और परमात्मा ला एक प्रेमी मिल जाए, अब भला बताओ वो समय के आनंद के वर्णन कोन ह करे? भक्त में भगवान खो गे और भगवान में भक्त खो गे, तो वर्णन कोन करही जी? बताही भला कोन? तेकर सेती गोस्वामी जी कथे, सो सुख उमा जाई नहीं बरना। भगवान शिव कथे, पार्वती, वो सुख के वर्णन नहीं हो सके। आज हनुमान जी भगवान के चरण में पड़े हुए हैं। परेहूँ सरन म मोला तार लेबे का। परेहूँ सरन मा, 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 परेहूँ सरन मा मोला तार लेबे का, परेहूँ सरन मा मोला तार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। परेहूँ सरन मा मोला तार लेबे का, परेहूँ सरन मा मोला तार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। मैं सुने हँव तोला दयालु ए कहिके, मैं सुने हँव तोला दयालु ए कहिके, बड़ किरपा करइया किरपालु ए कहिके, बड़ किरपा करइया किरपालु ए कहिके, तोला किरपालु ए कहिके, तोला किरपालु ए कहिके। मोर बर दया दृष्टि डार देबे का, मोर बर दया दृष्टि डार देबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। परेहूँ सरन मा मोला तार लेबे का, परेहूँ सरन मा मोला तार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल तैं उबार लेबे का। मैं सुने हँव अहिल्या ला तारे हे कहिके, मैं सुने हँव अहिल्या ला तारे हे कहिके, अधम नारी ओ सबरी ला उबारे हे कहिके, अधम नारी ओ सबरी ला उबारे हे कहिके, तोला उबारे हे कहिके, तोला उबारे हे कहिके। भवसागर ले तैं उबार लेबे का, भवसागर ले तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का। परेहूँ सरन मा तैं उबार लेबे का, परेहूँ सरन मा तैं उबार लेबे का, कौशल्या के लाल मोला तार लेबे का, कौशल्या रस तैं बन जा रे, प्राण धारा तैं बन जा रे, जग ले नियारा तैं बन जा रे, मोर तारा रे, मोर चंदा रे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। प्रभु पहिचानि परेउ गहि चरना, सो सुख उमा जाइ नहीं बरना। भगवान शिव जी कथा सुनावत हे माता पार्वती ला, माने डबल रोल चलत शिव जी महाराज के। काबर शिव जी ही तो हनुमान जी बने ना। कई ठन फिल्म में एके झन हीरो ह डबल तिबल रोल करथे नहीं, वइसने हनुमान जी महाराज घलो डबल रोल करत। एक तरफ एती पार्वती ल कथा सुनावत हे, अउ एक तरफ हनुमान जी बन करके राम जी से जा करके मुलाकात करत हे। रामलीला में रोल करत हे बजरंग बली। अइसने कथा सुनात सुनात अचानक भगवान शंकर पार्वती ल कथे, पार्वती, अब तैं बइठ वो, मोर डबल रोल आगे, अब मोला रोल करे ल लागही। रामलीला म महूँ पाठ करिहौं, अब मैं जात हवं। त पार्वती कथे, महाराज, एके झन जाबे, मोरो बर छोटे मोटे पाठ नइ हे का रामलीला म? महूँ रामलीला म कहीं पाठ कर लेतेंव। भोले बाबा कथे, हाँ, नइ बने ना। काबर मैं ह बाल ब्रह्मचारी बानर बनिहौं, अब बाल ब्रह्मचारी के संग नारी के का जरूरत हे? तेकर सेती तोला लेगना उचित नइ हे, तैं बढ़िया ए जग कथा सुनत रह। माता पार्वती कथे, नहीं महाराज, रामलीला म पाठ करे के महूँ ल शौक लागत हे, छोटे मोटे महूँ ल कहीं रोल मिल जातिस ते महूँ कर लेतेंव। भोले बाबा कथे, नहीं बने। माता पार्वती कथे, महाराज, तैं का बनबे? त किहिस, मैं बानर बनहूँ। त बानर काबर बनबे? त कथे, मोर स्वामी राम हे त नर बने हे। निराकार ब्रह्म ह, निर्गुण ब्रह्म ह नर बने हे, अउ ओकरे लीला में साथ दे बर मोला बानर बनना हे। माता पार्वती कथे, अइसे त ठीक हे महाराज, तोर स्वामी राम नर हे, तैं बानर हस, त नर अउ बानर के बीच में एक कमी हे, ओला मैं पूरा करहूँ। त का कमी हे? त कथे, महाराज, बानर के पूंछ रथे, नर के नइ रहय। बानर के पूंछ रथे अउ नर के नइ रहय, त तैं मोला अपन पूंछ बना ले भोले, पाछू डहन लटका ले। भोले बाबा कथे, अइसे ये तो उचित नहीं है, लेकिन अब कहत हस ते चल। लेकिन देख भाई, तोर ऊपर कोई संकट समस्या आही त मैं तोर देखभाल करने वाले नहीं हंव, तैं जान तोर काम जाने। माता पार्वती कथे, जब समस्या आही तब देखे जाही, अभी त लेग जा। ए, भोलेनाथ बन गे बानर, माता पार्वती बन गे पूछी। अब वो मौका खोजत हे, कब मोला रोल मिलही, पाठ मिलही कहिके। पूछी का रोल गा, काय पाठ मिलही, हे नहीं। लंका में गिस जी हनुमान जी ह, अउ लंका में जब गिस ना, फुलवारी ल उजाड़िस, राक्षस मन ल मारिस, तहन मेघनाथ ब्रह्मास्त्र ते ही साधा, ब्रह्मास्त्र में बांध के ले गे रावण के सभा में। रावण गुस्सा में आग बबूला होके राक्षस मन ला कथे, "अरे, ये बंदर बहुत उपद्रव करे हे, तेकर सेती अंग भंग करि पठोहूं बंदर, एला अंग भंग करो।" अब हनुमान जी विचार करिस, अंग भंग करो कहत हे, कते अंग ला भंग करही न कते ल करही। हो सकथे रावण हा कोनो अपन बहिनी शूर्पणखा ल त नइ सुरता कर डरही। ये हमर बहिनी के नाक ला काटे हे, त एकरो नाक ला काटो, ये बेंदरा के, अइसे कहि दिही, तहन जौहर हो गे। भगवान करा जाहूं त का नाक कान कटवा के जाहूं? नहीं, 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 चल, अगले रोल अब पार्वती ल दिया जाए, किहिस। हनुमान जी अपन पूछी ल आगू डहर लानिस, लान के बढ़िया ओला बार बार अइसे हाथ में सहलावत हे, चूमत हे, माथा म लगावत हे, फेर ओला सहलावत हे, चूमत हे, माथा म लगावत हे। रावण देखिस त समझ गे, अच्छा, कपि के ममता पूंछ पर। बंदर के ममता पूंछ में जादा रथे जी, लगाव में जादा रथे, है ना? पूंछ में जादा लगाव रथे। काबर ए बंदर के करनी से पता चल गे। त एक काम करो, कपि के ममता पूंछ पर सबही कहों समझाई, तेल बोरि पट बांध पुनि पावक देहु लगाई। बंदर के ममता पूंछ में जादा हे, एक काम करो, तेल म बोरो, कपड़ा लपेटो, आगी लगाव, पूछी ह जरही, बम्बर बरही, तहां ले बेंदरा कतका उपद्रव करत रहिस ते पता चलही, कतका ज्ञान बतावत रहिस ते पता चलही कि। अब ओतका ल सुनिस तहन अब राक्षस मन ह आठ हाथ कीरा के नौ हाथ बीजा हे, ओमन तो तुरते भिड़ गे जोखा जतन में। एक झन राक्षस कथे, "अरे रहा रे भइया हो, वो उल्टा उल्टा बोलत हे, खा पी डरे हे, हैं? नशा में हे रावण ह, का कहत हे, तेल बोरी पट बांध पुनी, पहिली तेल म बोरो कहत हे, हैं? तेकर बाद कपड़ा लपेटो कहत हे, उसने म आगी धरही जी। बातुल भूत विवश मतवारे, पी डरे हे, नशा जादा होगे हे ओला। त एक काम करो, कपड़ा ल पहिली बांधो रे भइया हो, तब तेल ल बोरहू। अउ हमर का आही जाही, घी म बोरो ना, तेली के तेल जाही, मसलची के का जाही।" रहा न नगर बसन घृत तेला, बाढ़ी पुंछ किन्ह कपि खेला। अउ सही में पाछू डहर आगी लगे रिहिस नहीं, बजरंग बली ल पताच नहीं हे। आदमी ल कोनो एदे डहर मुंह करके बइठे हे, पाछू डहर मच्छर ह चाबही तनो पता चल जथे, राह ले रहपट पर जथे, एदे करा ल चाबत हे कि। अब बजरंग बली के पूंछ में आग लग गे हे, ओला पताच नहीं हे। राक्षस मन चिल्लाइस, "लग गे आगी, लग गे।" अउ सही म आगी जब बम्बर बरिस नहीं, अंजोर होइस, तब हनुमान जी देखिस लहुट के, सही म लगा डरे हे का, है नहीं? पावक जरत देखी हनुमंता, देखिस तब जानिस, हाँ, आगी लग गे हे। काबर ओ पहिली ल कहे रिहिस पार्वती ल, "तोर ऊपर कहीं संकट समस्या आही, ते जान, तोर काम जाने, मैं नहीं जानंव।" माता पार्वती भड़क गे, "हत रे अनदेखना रावण, मोरे डहर तोर आँखी गड़ गे। हैं, पूछीच ला लेस दे कहत हस। रामलीला म कहीं पाठ मिल जही त महूं करहूं कहिके सोचे रहेंव। अउ ते पूछी ल लेस दे कहत हस, अरे मोला का लेसबे? मिही तोर लंका ल घूम घूम के देखहूं अउ सब्बो ला लेसहूं।" चल, इही बहाना रामलीला म महूं रोल मिल गे, महूं ल पाठ मिल गे। सच बात हे, आज भगवान शिव जी ओकरे सेती कहाथे, "सो सुख उमा जाई नहीं बरना।" काबर स्वयं हनुमान जी बने हे ना भाई, अब वो सुख ला, वो आनंद ला कोई वर्णन कर सकथे का? ब्रह्म के प्राप्ति के जो सुख हे, ब्रह्म के प्राप्ति के जो आनंद हे, वो अवर्णनीय हे, अनिर्वचनीय हे। वोला वाणी के द्वारा बोले नहीं जा सके, तराजू के द्वारा तौले नहीं जा सके, ये भेद ला किसी भी भांति खोले नहीं जा सके। वो सुख, वो आनंद तो जेला मिलथे न, तउने अनुभव करथे। गूंगा व्यक्ति ला कोई गुड़ खिला दिया जाए और गूंगा व्यक्ति ला गुड़ खिला करके ओला पूछ, "कतेक स्वाद हे गुड़ में, कतेक मिठास हे?" त कोंदा ह काय गोठियाही गा, हैं? इशारा भर करही, मगन होके बस संकेत करही, "बड़ा मीठ हे, अच्छा मीठ हे" कहिके। बस प्रेमी घलो प्रेम ल व्यक्त करे में असमर्थ रहिथे, ओला प्रेम ल प्रकट करे ही नहीं जा सके, प्रेम ल व्यक्त करे ही नहीं जा सके। वो ब्रह्म सुख हे, ब्रह्म सुख। इही ब्रह्म सुख महाराज दशरथ ल घलो मिलिस ना। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। ब्रह्मानंद में वो भी डूब गए, जनक जी भी यही ब्रह्मानंद में डूब गए, वर्णन नहीं हो सकिस। हनुमान जी महाराज भी वही ब्रह्मानंद में डूबे हुए हे। ब्रह्म के आनंद जो कभू समाप्त नहीं होय। हमन ह नान नान आनंद में भुलाय रथन, तेकर सेती ब्रह्मानंद से दूर रथन। दुनिया के चीज मन में घलो आनंद मिलथे गा, लेकिन ये ह क्षणिक हे, जल्दी सिरा जथे, स्थायी नइ रहय, टिकाऊ नइ रहय। 5 मिनट के आनंद पाना हे तो आनी बानी खाव, खोवा, रसगुल्ला, बर्फी, गुलाब जामुन खात ले बड़ा आनंद आही। जीभ के रहत ले, टोंटा खाल्हे गिस तहन ओकर अउ आनंद आही का? नइ आय। ये 5 मिनट के स्वाद हे, 5 मिनट के आनंद हे, 1 घंटा ल थोरे खात रबे। कतको हफरहा पेट रोगहा रही ते 5 मिनट में अघा जही। अब पेट ह भर जही तहन एक थारी माढ़े रहे ना, वो डहर देखे के मन नइ लागे। हैं? अउ लालच के मारे जादा गोंज डरबे त उल्टा दुख ह बाढ़ जही, घेरी बेरी जाय ल हो जही। खैर, आजकल पता नइ चले, सरकार घरो घर व्यवस्था कर दे हे। ये पहिली नहीं, आदमी गली में रेंगतिस तेमा जान डरते, ये कोन हालत में हे, वो कहाँ जात होही, ओकर हाव भाव से ही समझ में आ जाय। ये केवल 5 मिनट के आनंद हे। 2-4 घंटा के आनंद पाय बर हे त खटिया जठा, पंखा लगा, मस्त सो जा, आनंद आ गे। त 2-4 घंटा के ताय, रात दिन सुते थोरे रबे। नींद ह खुली तहन सोए के आनंद घलो खतम। अच्छा, दिन भर के आनंद पाय बर हे त कोनो डहर पिकनिक मनाय ल जा। लोग लइका ल धर ले, घरवाली ल धर ले, मोटर गाड़ी किराया कर ले, डोंगरगढ़ जा, बमलेश्वरी जा, चंद्रहासिनी जा, रतनपुर जा, आनी बानी खा पी, लेन देन कर। आज के दिन बड़ा मजा आ गे, आनंद आ गे अइसे कहिके। तो एके दिन के सुख हे जी, एके दिन के आनंद हे, रोज रोज थोड़े मिलही रे भई, वापस आय तहन उहू आनंद खतम। नहीं, 2-4 साल के सुख पाय बर हे, बिहाव कर ले, नवा नवा पहिली पहिली पत्नी आय रही, 2-4 साल तक बड़ सुख मिलही। काबर ते जइसने कबे तइसने करही ना, चाय बना दे, अइसे कबे त हव कही, तोर कहत देरी हे, ओती डबके ल धर लेही। खाना बना दे आय, हव, वो नहा के नइ आय, चूर पक के तैयार हे। ये कपड़ा मन ला साफ कर देबे आय, हव, घर ला बढ़िया लीप बहार दे, हव, जो भी बोल, हवच कही, कमती सुख मिलही। 2-4 साल तो अइसे लागही तोला, अभी अभी चुनाव जीत के मंत्री बने हों का, अतका आनंद मिलही, तोर हर आदेश के पालन होही। 2-4 साल ता एक दू झन नोनी बाबू ल आवन दे, तहन ओकर पारी आ जाही। वो जो भी बोलही तोला हव कहे ल लागही। कहाँ जात हस? धमतरी। हाँ, त उदहा ले एक ठन नीला रंग के साड़ी ले आनबे तो। हव, अब तेहू कारू दे। कहाँ जात हस? रायपुर। हाँ, त रायपुर जात हस त एकन गोल बाजार चल देबे। उदहा ले एक ठन लहंगा, एक ठन ब्लाउज, अउ लइका मन बर कपड़ा लत्ता, टिकली, फुंदरी, स्नो पाउडर, पूरा वो लिस्ट बना के दिही। ये सब ला ले आनबे आय। हव, अउ लाने तब तो ठीक हे, आते साथ झोला ल टमाड़ही। लाने रहे त खुश हो जाही, कभू जी नइ कहे त ओ दिन जी कही। साग रांधे रही त चटनी पीस दंव का जी, अइसे कही एक मन के आगा। आ झन तो लान, भुला तो जा, तहन देख फेर बजरंग बली के रोल शुरू हो जाही। घुघुआ सही मुंह फूल गे, रेंगत जझरंग जझरंग, तहन जान डरा गे हे बजरंग के। खाय ल दिन भर्रस ले लोटा ल पटक के, अंते देखत हे, अंते थारी माढ़त हे, झरफिझैया रेंगत हे, जिही ल पात तिही ल बखानत हे। अब बिना गलती के गलती लोग लइका ल दोंय दोंय छरत हे, समझ जा बजरंग बली आ गे। मिलिस सुख? कहाँ के सुख, उल्टा अउ दुख बाढ़ गे। गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। त ये दुनिया के प्राणी पदार्थ में क्षणिक सुख के अनुभव तो होथे, आभास तो होथे, लेकिन स्थायी नइ रहय। अउ जिंदगी भर सुख पाना हे, मरे के बाद भी सुख पाना हे, एक जन्म नहीं कइयो जन्म तक सुख पाना हे, तो सो सुख उपमा जाई नहीं बरना। ये सुख हरे भगवत प्राप्ति के सुख, परमात्मा प्राप्ति के सुख से बढ़ करके ये जीव के लिए दुनिया में अउ कोई सुख के साधन है ही नहीं सज्जनों। अब यही सुख आज हनुमान जी महाराज ला मिल गे, अउ वही शिव के रूप में वर्णन करत हे माता पार्वती के सामने। बोलिए राजा रामचंद्र की जय। कतका दिन ले घूमत रहिबे दुनिया के हाट में, अरे कतका दिन ले किंदरत रहिबे बारा बानी बाट में। कतका दिन ले अरझे रहिबे 80 अउ 60 में, कतका दिन ले सोबे राजा ए लकड़ी के खाट में। अब का बचे हवे तोर तन के सरह ठाठ में, अजी अब का बचे हवे तोर तन के सरह ठाठ में। चलो चलो संगी अब तो सत्संग के घाट में। अरे चलो चलो भैया अब तो भक्ति के घाट में। राजा जाही रंक जाही, राजा जाही रंक जाही, राजा जाही रंक जाही, अउ जाही गुरु चेला रे, चेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, अलबेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, दुनिया हे माया के झमेला रे। राजा जाही रंक जाही, राजा जाही रंक जाही, अउ जाही गुरु चेला रे, चेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, अलबेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, दुनिया हे माया के झमेला रे। थोरिक बेरा बर इहाँ लगे हे बजार, सब चल जाही गा, हो जाही अंधियार। थोरिक बेरा बर इहाँ लगे हे बजार, सब चल जाही गा, हो जाही अंधियार। कोनो नइ तो मिले राजा तोला चिन्हार, कोनो नइ तो मिले राजा तोला चिन्हार। संगी साथी सब छुट जाही, संगी साथी सब छुट जाही, होबे तैं ह अकेला रे, अकेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, अलबेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, दुनिया हे माया के झमेला रे। ये सरी जग हे भैया सेम्हरा के फूल, सुआ सही लालच मारे तैं ह मत भूल। ये सरी जग हे भैया सेम्हरा के फूल, सुवा सही लालच मारे, तैं मत भूल। हरि के भजन ला राजा कर ले कबूल, हरि के भजन ला राजा कर ले कबूल। फेंक दे न टोर के, फेंक दे न टोर के, मोह माया के ठेला रे, ठेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, अलबेला रे। दुनिया हे माया के झमेला रे। राजा जाही रंक जाही, राजा जाही रंक जाही, अउ जाही गुरु चेला रे, चेला रे। दुनिया हे माया के झमेला रे, अलबेला रे। दुनिया हे माया के झमेला रे। काला कहों कलयुग के किस्सा, काला कहों कलयुग के किस्सा, माया के गा बजार हे भैया, देखा रे दिया तरी अंधियार हे। संगी देखा रे दिया तरी अंधियार हे। काला कहों कलयुग के किस्सा, काला कहों कलयुग के किस्सा, माया के गा बजार हे भैया, देखा रे संगी देखा रे, भैया देखा गा दिया तरी अंधियार हे। हरि भजन मा मन लगावे, हरि भजन मा मन लगावे, ओकरे बेड़ा पार हे भैया, देखा गा संगी देखा रे, राजा देखा गा दिया तरी अंधियार हे। देखा जी दिया तरी अंधियार हे, देखा गा दिया तरी अंधियार हे, देखा जी दिया तरी अंधियार हे। संगी देखा रे दिया तरी अंधियार हे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। प्रभु पहिचानी परेव गहि चरना। कइसे पहिचानिस हनुमान जी महाराज ह? काबर जतका वो लक्षण बताइस बजरंग बली, सब ल तो राम जी कटाक्ष कर दिस। न तो मैं तीन देव में हरंव, न तो नर नारायण हरंव, न तो मैं जगत के कारण हरंव, न तो मैं धरती के भार उतारने वाले हंव। अइसे कोई ईश्वरी लक्षण ल स्वीकार नइ करिस, अइसे कोई ईश्वरी लक्षण ल भगवान हे तौन अपन नइ मानिस, जतका ल बजरंग बली बताइस, सब ल कटाक्ष कर दिस। अउ सहज कहि दिस कि मैं ह अयोध्या नरेश राजा दशरथ के बेटा हंव किहिस। त कइसे पहिचानिस हनुमान जी? त सजना, इही राजा दशरथ के बेटा हंव किहिस, तभे तो हनुमान जी पहिचानिस ना। जब धरती पाप के भार से गरवा गे, हे ना, धरती हे तौन पीड़ा ला सहन नइ कर सकिस, त ब्रह्मा हे तौन धीरज बंधाइस, हे नी? धरनी धरहु मन धीर, कह बिरंचि हरि पद सिमरू, जानत जन की पीर, प्रभु भंजहि दारुन विपति। तो क्या किया जाए? चलो अब वो भगवान ला पुकारे जाए। सब झन मिल करके पुकारिन जी देवता मन। जय जय सुरनायक जन सुखदायक प्रणतपाल भगवंता गो दुज हितकारी, हे ना? अउ सबके पुकार ल सुन करके भगवान आश्वासन दिस कि भाई धीरज धरो, कुछ दिन इंतजार करो, अब मोर अवतार के भी समय आ गे हे। कश्यप अदिति पूरब तप कीन्हा, कश्यप अदिति मन पूर्व में तप करे हे, ओमन ला भी मैं वचन दे हंव, तोर पुत्र बन के आहूं कहिके। अउ उही मनु शतरूपा के रूप होही, दशरथ कौशल्या के रूप होही, अउ दशरथ कौशल्या के रूप में अयोध्या के राजा बनही, तब मैं दशरथ के बेटा बन के आहूं। ये आश्वासन दे रिहिस, तेला सबो झन सुने रिहिस जी, भगवान शंकर घलो सुने रिहिस। तो शिव ही तो एदे हनुमान जी ना, तेकर सेती पहचान डरिस कि हाँ, दशरथ के बेटा बन के आहूं कहिके ओ समय भी बोले रहे। अउ आज भी कहत हस कि कौशलेश दशरथ के जाए, तो मैं जान डरेंव महाराज, तहीं ओ निर्गुण निराकार ब्रह्म हरस। प्रभु पहिचानि परेउ गहि चरणा, भगवान के चरण में गिर गे हनुमान जी महाराज ह। और पुलकित तन मुख आव न बचना, देखत रुचिर वेश के रचना। पुलकित तन, हनुमान जी महाराज के शरीर पुलकायमान हे, मुख आव न बचना। अउ सचमुच में जब प्रेमी सामने आथे न, तो वाणी अवरुद्ध हो जाथे, वाणी बोलना बंद कर देथे, हे नहीं? काबर? वो तो एक दूसर में समा गे, तो फेर बोलही कोन ह, गोठियाही कोन ह? चार मिले 64 खिले रहे 20 कर जोरी, प्रेमी से प्रेमी मिले तो नाचे 7 करोरी। चार मिले, दू झन एदे मिले, एक राम और हनुमान जी, तो चार मिले। कइसे चार मिले? दोनों के दो दो नेत्र, चार नहीं होगे गा? ये चारों नेत्र मिल गे, एक दूसर में समा गे। चार मिले 64 खिले, प्रसन्नता में दोनों के बत्तीसों 32 दांत खिल गे। 32 दूनी 64। चार मिले 64 खिले रहे 20 कर जोरी, है ना? दोनों हाथ हे तन जुड़ गे 10-10 अंगरी, रहे 20 कर जोरी। अब प्रेमी से प्रेमी मिले, प्रेमी से प्रेमी मिल जथे ना, तो नाचे 7 करोरी। ये शरीर में 3.5 करोड़ रोम छिद्र हे, अइसे बताथे, है ना? जानकार मन, वैज्ञानिक मन, 3.5 करोड़ रोम छिद्र हे शरीर में, तो 3.5 दूनों 7, तो नाचे 7 करोरी। ये रोम रोम हे तन प्रसन्नता में खिल गे हे, एक दूसर में ही समा गे हे, तो भला बताए कोन, व्यक्त कोन करे? देखत रुचिर वेश के रचना, है ना? मुख से कोई वचन नहीं आवत। अब वास्तव में प्रेम राज्य में भाषा हे तन बदल जथे, प्रेम राज्य में गणित ह घला बदल जथे। प्रेम राज्य में आँखी नहीं बोले, हाँ, प्रेम राज्य में वाणी नहीं बोले, आँखी बोलथे, है नहीं? प्रेम प्रेम सब कोई कहे, पर प्रेम न जाने कोय। वाणी से कछु ना कहे तो नैन देत है रोय। नेत्र से चर्चा होथे, वाणी ह बंद हो जाथे। प्रेम राज्य में जोड़ना हे तन घलो उलट जथे। गणित में अगर देखा जाए, एक अउ एक ल जोड़बे त कतका होथे? दो होथे। एक धन एक बराबर दो। लेकिन ये प्रेम राज्य में एक और एक बराबर दो नहीं होय, एक धन एक बराबर एक, वो दोनों एके मिल जथे ना। न होश रहता है, न ध्यान नहीं रहता, न होश रहता है, न ध्यान नहीं रहता। अरे मोहब्बत में इंसान इंसान नहीं रहता, मोहब्बत में भगवान भी भगवान नहीं रहता। ये दो के भेद ही खतम हो गे हे, यहाँ केवल एक हे। अइसे होथे प्रेम के बात ह। अउ सच बात, प्रेम में परमात्मा भी नाचथे अउ प्रेम में प्रेमी मन घला नाचथे। हव, भगवान कृष्ण ह नाचत रहे कहाँ? वृंदावन में मनमाने नाचत रहय। कोनो कोनो ज्ञानी पुरुष मन किहिन कि प्रभु, अतेक बड़े राजा द्वारकाधीश कहत लागे, है ना? द्वारका नरेश कृष्णचंद्र जी महाराज, यह माईलोगिन मन के बीच में, ग्वालिन मन के बीच में नाचत हस, फभत नहीं हे कि शोभा नहीं देवत हे कि। भगवान कथे, जेन द्वारकाधीश के तुमन बात करत हो, वो यहाँ नहीं हे। वो द्वारकाधीश हे तन द्वारकापुरी के राजा हे। अउ ये तो ये राधिका जी के राज्य हे, प्रेमी के राज्य हे, भक्त के राज्य हे, और भक्त के राज्य में नाचे में ही आनंद आथे। भक्त के राज्य में भगवान अपन प्रभुता ला भुला जथे, भगवान अपन ऊंचा पद ला, वैभव ला, शक्ति ला, सामर्थ्य ला, सब ला भुला जथे और भक्त के भाव में ही बह करके नाचना शुरू कर देथे। तभे तो ठोमहा खोंची दही मही बर नाचे गा। इतका वो दही मही भूखे हे। ग्वालिन मन का कहे, "अरे कन्हैया, चल नाच तहन तोल दही देबो, मही देबो।" वो बिचारा कनिहा मटका के नाचे तहन। जइसने कहे तइसने नाचे। तो वास्तव में भाव के भूखे हो भात के नाही, मैं याही सुनि शरणागत आयो। जो समस्त प्राणी जगत के पालन करता है, वो थोड़ा से दूध दही मही के भूखे नहीं है भैया, वो प्रेम के भूखे है। और प्रेम राज्य में परमात्मा भी सब कुछ ल भूल करके बिधुन होके नाचथे। प्रेम प्रेम सब कोई कहे, पर प्रेम न जाने कोय। अरे जो जानत है प्रेम को, तौ प्रेमी के होय। प्रेम करिस प्रहलाद ह कि बरत आगी बुझा गे। रोमनी जलिस भक्त के, होलिका जल के भुंजा गे। प्रेम से मीरा नाचिस गाइस, देखिस सबो शहर हा, अउ देखइया मन देखत रहिगे, अमृत होगे जहर हा। सूरदास के तमूरा के तार करे झनकार, प्रेमी संग मा नाचे बर आगे जगत के पालनहार। अरे मूरख गंवार, तहूँ तोर सुर ला संवार, प्रेम से परमात्मा ला पुकार, नहीं फेर बोहाबे धारे धार। बोलिए राजा रामचंद्र की जय। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। करताल बाजे बही सही नाचे, पी के हरि नाम के मंदिरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। साधु मन के संग मा रंग गे राम के रंग मा। मीरा बाई माते गे पी के भक्ति के भंग मा। मीरा बाई माते गे पी के भक्ति के भंग मा। पी के भक्ति के भंग मा, पी के भक्ति के भंग मा। मन म मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। मन म मगन हे, साचा लगन हे, टूट गे जगत के जंजीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिनगी अधूरा। सूरज के बाजे तमूरा, तोर बिना जिनगी अधूरा। टूट गे रे तुलसी के आशा, आशा हो गे रे पूरा। टूट गे रे तुलसी के माया, आशा होगे रे पूरा, आशा होगे रे पूरा, आशा होगे रे पूरा। मन म मगन हे, साचा लगन हे, पागे हरि नाम के हीरा। मन म मगन हे, साचा लगन हे, पागे हरि नाम के हीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। छम छम नाचे रे मीरा, झुम झुम के गावे कबीरा। हरि भजन ला तैं गा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। काया तर जाही भैया, जय सिया राम। मानस गंगा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। काया तर जाही भैया, जय सिया राम। गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ये तन के नइये ठिकाना। गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ये तन के नइये ठिकाना। ये तन के नइये ठिकाना, जीवन के नइये ठिकाना। ये तन के नइये ठिकाना, जीवन के नइये ठिकाना। ओ गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ये तन के नइये ठिकाना। गा ले गा ले हरि नाम, गा ले गा ले सिया राम, ये तन के नइये ठिकाना, ये तन के नइये ठिकाना। मानस गंगा म नहा लेबे गा, चोला तर जाही भैया, जय सिया राम। काया तर जाही भैया, जय सिया राम। तैं उबर जाबे भैया, जय सिया राम। भव ले तर जाबे भैया, जय सिया राम। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। सज्जनों, देखो, हनुमान जी महाराज भगवान ला उलाहना भरे शब्द में बोले लागिस कि मोर न्याव मैं पूछा साईं, तुम पूछहु कस नर की नाईं। मोर पूछना तो न्याय महाराज, काबर मैं जीव हूँ, जीव के स्वभाव भूल जाना। लेकिन तुम पूछहु कस नर की नाईं, ते कइसे साधारण अनजान मनुष्य बरोबर पूछत हस मोला। प्रभु, तोर माया हे तौन अतेक प्रबल हे, तव माया बस फिरेंव भुलाना, ताते प्रभु मैं नहीं पहिचाना। भगवान, ये तोर माया हे तौन सबला मोह लेथे। सांसारिक प्राणी तोर माया के वश में हो करके तोला भूल जथे। ये दुनिया ला ही सत्य मान लेथे, दुनिया ला ही वास्तविक मान लेथे और ये माया में उलझ जथे जीव ह। ईश्वर ला भूल जथे, परमात्मा ला भूल जथे, तो जीव के सहज स्वभाव हे भूल जाना। मोर न्याव मैं पूछा साईं, तुम पूछहु कस नर की नाईं। मैं तोला भले भूल गेंव, लेकिन तहूँ मोला भूल गेस, ये तोर न्याय नइ होय। अइसने तो एक बार सूरदास हे तौन भगवान ला उलाहना दिस। हव, भगवान विट्ठल देव के मंदिर में अपार भीड़ लगे रहय। भगवान के मंदिर में भारी भीड़ लगे रहय दर्शनार्थी मन के। उही भीड़ में एक झन सूरदास ह घलो खुसरे रहय। वो भीड़ में पेल ढकेल के भीतर जाहूं कहिके वो खुसरे। अउ जइसे ही दरवाजा ल पार करे ना, मंदिर के अंदर जाय, त ओ डहर ले दर्शन करके निकलत रहय, तेन मन ह धक्का मुक्की देवत ओला फेर बाहिर में फेंक दे। वो भगवान तीर में जायच नइ पाय। फेर दोबारा कोशिश करे, वो पेल ढकेल के फेर खुसरे, अउ ओती ल दर्शन करके लहुटत रहे, ते मन फेर धक्का देवत ओला बाहर निकाल दे जी। कई बार ले अइसने होवत रहय। एक आदमी हे तेन पूछिस कि भैया सूरदास, ए मंदिर में काबर जावत हस? काबर इहाँ जो जावत हे ना, अंदर में खुसरत हे, तेन मन ह आँखी वाला हे। आँखी वाला मन ह जावत हे मंदिर के अंदर भगवान के दर्शन करे बर। अउ तोर करा तो आँखी नइ हे, पेल ढकेल के खुसरी जबे, उहाँ तक पहुँची जबे, तो भगवान ल देखबे कामा? तोर करा तो चर्म चक्षु नइ हे। ओकर से अच्छा धक्का मुक्की खाए के बजाय इही करा ले, दुरिहा ले तैं अपन भाव ल भगवान ल समर्पित कर दे। यहीं से ही तोर प्रार्थना ल सुना दे भगवान ल, वो स्वीकार कर लिही। काबर तोर लिए तो सर्वत्र एक ही समान हे। तो यहीं से अपन भाव ल भगवान ल बता दे। सूरदास कथे, नहीं भैया, मैं तो किसी भी शर्त में मंदिर के अंदर जाहूँच, भगवान के पास जाहूँच मैं ह, चाहे कुछ भी हो जाए, पचासों बार, सैकड़ों बार भी अइसने धक्का खाहूँ ना, तभो जाहूँच। कइसनो करके भगवान के पास पहुँच के रइहूँ। भले मैं भगवान ला नइ देखिहूँ त नइ देखिहूँ, भगवानो मोला नइ देखिही का? मोर आँखी नइ हे त नइ हे, भगवान के घलो नइ हे। एक दिन सब वो मालिक के दरबार में, ईश्वर के दरबार में सबके बुलावा होही, सब भगवान के पास जाही, मैं भी जाहूँ, भगवान मोला कही, कइसे सूरदास, मोर मंदिर आए रहे कि नइ आए रहे, मोर दर्शन करे बर आए रहे कि नइ आए रहे। ओही दिन मैं डंके के चोट में कहिहूँ कि महाराज, मैं तो आए रहेंव तोर मंदिर में, मोर आँखी भले नइ दिखिस, का तोरो आँखी नइ दिखिस, तहूँ नइ देखेस मोला? अइसे मैं भगवान ला बोलिहूँ। तो ये हरे भक्त के उलाहना, प्रेमी के उलाहना। इही उलाहना भरे बात हनुमान जी महाराज बोलत हे, प्रभु, मोर न्याव मैं पूछा साई, मोर पूछना तो मोर न्याय हे, लेकिन तैं काबर पूछे मोला? तैं कइसे नइ पहिचाने मोला? अउ विकलता में बोलते बोलते बजरंग बली हे तेन का का बोलत हे? एक मंद मैं मोह बस कुटिल हृदय अज्ञान। एक मंद मैं मोह बस कुटिल हृदय अज्ञान। पुनि प्रभु मोहि बिसारियो दीन बंधु भगवान। भज ले हरि हरि मनवा हरि हरि। परम पिता के कृपा बिना चले न किसी का चाल। परम पिता के कृपा बिना चले न किसी का चाल। सब कुछ दाता राम है, बाकी सब कंगाल। भज ले हरि हरि मनवा हरि हरि, जप ले हरि हरि रे पगला हरि हरि। एक मंद मैं मोह बस कुटिल हृदय अज्ञान। पुनि प्रभु मोहि बिसारेउ दीन बंधु भगवान। लखन सिया रामचंद्र की जय। एक तो महाराज बंदर के जातियां, एक मंद मैं, मैं मंद हंव, मंद। कई झन ला का कहिथन, एह मंद बुद्धि अइसे कहिथन, हे नी? मंद बुद्धि एह, ए मंद शब्द कइयो बार रामचरित मानस में आहे। नाम मंथरा मंदमती, मंथरा ल घलो मंदमती किहिस। मंदमती माने जेकर बुद्धि मंद हो गे हे, हे नी, ओला मंदमती कहे जाथे। यहाँ हनुमान जी अपन आप ला कहाथे, एक मंद मैं मोह बस। हनुमान जी ह मंदमती नहीं किहिस, केवल मंद किहिस, एक मंद। भगवान खुश हो गे, हाँ, मंद रहे रह तौने ठीक हे। काबर मंद में ही तो आनंद हे ना, मंद में ही आनंद हे। ये कोन हे हनुमान जी ह? पवन पुत्र। अब पवन ह के प्रकार के होथे? पवन ह तीन प्रकार के होथे, शीतल, मंद, सुगंध, हे नी? ये तीनों आनंददायक होथे, शीतल, मंद, सुगंध। शीतल, बढ़िया ठंडा ठंडा, मंद माने धीरे धीरे बढ़िया चलत हे, अउ कहीं ओमा सुगंध हे त फेर मत पूछ, आनंद ही आनंद हे। तो भैया पवन पुत्र, तहूँ मंद रहे रह, तभे आनंददायक हस। गरेरा बरोबर हो जबे त गड़बड़ हो जही, हे ना? गरेरा बनेच बर होही त लंका म बनबे किहिस। इहाँ भले तेंह शीतल मंद रहे रह, अउ उहाँ जाए के बाद गरेरा बन जबे, त वहाँ सचमुच में का होइस देखो, चली मरुत 49। वहाँ विराट विशाल रूप में हनुमान जी महाराज लंका में उधम मचइस जी। अच्छा, मोह बस किहिस, मोह, मोर अंदर में मोह हे महाराज। एक मंद में मोह बस, कुटिल हृदय अज्ञान। बंदर जाति कुटिल हृदय अज्ञानता कुट कुट के भरे हुए हे। एकर बाद भी तैं कोनो बिसार देबे, तब पुनि मोह भी बिसारे हो। त फेर महाराज, कति डहर ले मोर कल्याण होही, कति डहर ले मोर उद्धार होही? सारी दोष, सारी दुर्गुण, सारी दुर्बलता मोर अंदर में भरे हुए हे। पुनि प्रभु मोहि बिसारेउ। अउ इस तरह से दुर्बल ला अउ तैं बिसार देबे, भूल जाबे, त फेर मोर उद्धार कइसे होही? अउ इसने तो हनुमान जी महाराज हा विभीषण करा घलो दीनता देखइस गा। विभीषण ला किहिस बजरंग बली हा कि हे विभीषण, ए लंका में तैं कइसे ढंग के दिन गुजारत हस जी? विभीषण कथे, सुनहु पवन सुत रहनी हमारी, जिमि दसनन महु जीव बिचारी। काला बतांव बजरंग बली, ए लंका में अइसे दिन गुजारत हंव जइसे 32 ठन दांत के बीच में जीभ ह रहे रथे। बस अइसने राक्षस मन के बीच में जीभ बरोबर मोर हाल हे, मोर स्थिति हे। एकदम रोनहोट ढंग ले गोठियाइस, हे नी? हनुमान जी हंसी आ गे, बजरंग बली मुस्कुरा दिस, हाँस दिस। त विभीषण कथे, मैं अपन दुख ल बतात हंव, तोला हंसी आत हे। हनुमान जी कथे, मैं तोर नादानी ल देख के हाँसत हंव जी। विभीषण, तैं अपन आप ल जीव घलो कहत हस अउ रोवत घलो हस। अरे, रोए के काम ये दांत मन के हरे, जीभ के नो हे। काबर? दांत मन के काम हे तोड़ना, फोड़ना, कष्ट पहुंचाना। अउ जे तोड़थे, फोड़थे, कष्ट पहुंचाथे, वो जल्दी टूट घलो जाथे। अउ जीभ ह सब ल सहिथे, तेकर सेती रहिथे जी। कुछ दिन अउ सही जा। अब आने वाला हे वो डॉक्टर ह पूरा अपन कंपाउंडर मन ल धर के, जतका ये पीड़ादायक दांत हे ना, सब ल टोरही। जतका ये राक्षस हे, तेन मन ल टोरही, मड़ोरही, तें ह सलामत रबे भैया। विभीषण कथे, मोर ऊपर कृपा करही भगवान ह। हनुमान जी कथे, अलकरहा गोठियाथस, पहिली मोला देख। विभीषण कथे, देखत हंव। बजरंग बली कथे, मैं कइसे दिखत हंव? विभीषण कथे, बेंदरा सही दिखत हस। हाँ, त मोर जइसे बंदर के ऊपर जब ईश्वर के कृपा हे, त फेर तैं तो अतेक सुंदर हस भैया, तोर ऊपर काबर कृपा नइ करही? कहहु कवन मैं परम कुलीना, कपि चंचल सब ही विधि लीना। प्रात लेई जो नाम हमारा, तहि दिन ताहि न मिलई हारा। असमय अधम सखा सुनु मोहु पर रघुवीर, किन्हि कृपा सुमरि गुण भरे विलोचन नीर। ये बजरंग बली के दीनता वहां भी देखो, और यहां स्वयं राम जी के साथ पास होकर दीनता देखो कि प्रभु, सचमुच में अतका मैं अधम हंव, ओकर बाद तैं त्याग देबे त फेर मोर उद्धार कइसे होही? हम जैसे पापी को तारे न जाएंगे, तो दीन बंधु नाम उबारे न जाएंगे। बोलिए राजा रामचंद्र की जय। आओ, समय के संकेत मिल गे, एक छोटे से भजन के संग हम अपन बात ला विराम देबो। भगवान से प्रार्थना कि हे प्रभु, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना, निर्वस्त्र को कपड़ा और गूंगे को वाणी देना, और राम कथा सुनने वाले प्रेमियों को लंबी जिंदगानी देना। लंबी जिंदगानी देना। ईश्वर आप सब ला दीर्घायु प्रदान करे, उज्जवल रहे भविष्य सबो के, दिया सही जगमगात रहव, खुशी भरे झोली म तुंहर फूल सही मुस्कात रहव, सुख के सेज म सोवव भइया, अउ सुख के झूला म झूलव जी। सब कुछ ल भूलव, लेकिन वो ईश्वर ल मत भूलव जी, वो ईश्वर ल मत भूलव जी। यही भाव निवेदन के संग बोलिए राजा रामचंद्र की जय। रमैया रामा हो भैया, रमैया रामा, रमैया रामा हो भैया, रमैया रामा, हे रमैया रामा हो भैया, रमैया रामा, रमैया रामा हो भैया, रमैया रामा। तोर बिना काया चाही, काम के नइ आवे हो रमैया रामा। तोर बिना काया चाही, काम के नइ आवे हो रमैया रामा। तोर बिना चोला चाही, काम के नइ आवे हो रमैया रामा। ये वाला कम करते जा, एला बढ़ाते रहो। तोर बिना चोला चाही, काम के नइ आवे हो रमैया रामा। दिया बिना बाती जैसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। दिया बिना बाती जैसे पानी बिना मीना हो, पानी बिना मीना। पुरुष के बिना नारी के बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। पुरुष के बिना नारी के बिरथा हे जीना हो, बिरथा हे जीना। सूखा नदिया मा डोंगा कोनो नइ चलावे हो रमैया रामा। तोर बिना काया चाही, काम के नइ आवे हो रमैया रामा। तोर बिना चोला चाही, काम के नइ आवे हो रमैया रामा। दाई ददा बिना बेटा मुर्दा कहावय गा, मुर्दा कहावय। दाई ददा बिना बेटा मुर्दा कहावय गा, मुर्दा कहावय। पूछी बिना गैया भैया शोभा नइ तो पावय गा, शोभा नइ तो पावय। पूछी बिना गैया भैया शोभा नइ तो पावय गा, शोभा नइ तो पावय। भजन के बिना काया, भजन के बिना काया माटी म मिल जावय हो रमैया रामा। भजन के बिना काया माटी म मिल जावय हो रमैया रामा। तोर बिना काया चाही, काम के नइ आवय हो रमैया रामा। तोर बिना काया चाही, काम के नइ आवय हो रमैया रामा। सुनो सुनो सब चतुर सुजान, लइका सियान लगा के ध्यान, जय राम। बोलत हवे गीता पुराण, सबके घट मा हे भगवान जय रामा। बोलत हवे गीता पुराण, सबके घट मा हे भगवान जय रामा। एक माता के सब संतान, कोन मूरख अउ कोन सुजान जय रामा। एक माता के सब संतान, कोन मूरख अउ कोन सुजान जय रामा। ऊंच नीच अउ गरीब अमीर, माटी के बने हे सब शरीर जय रामा। ऊंच नीच अउ गरीब अमीर, माटी के बने हे सब शरीर जय रामा। पारी पारी करके संगवारी, जाना हवे काल के तीर जय रामा। पारी पारी करके संगवारी, जाना हवे काल के तीर जय रामा। सुनो सुनो सब चतुर सुजान, लइका सियान लगा के ध्यान जय रामा। बोलत हवे गीता पुराण, सबके घट मा हे भगवान जय रामा। जय रामा, जय रामा, जय रामा, जय रामा, जय रामा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। जय। उमापति महादेव की जय। जय। गोसाई तुलसीदास महाराज की जय।